पाकिस्तान जी निगरान हुकूमत तरफ़ां गैर क़ानूनी तौर ते तरसियल परॾेहनि खे 1 अगस्त ताईं मुल्क छॾण जो अल्टीमेटम ॾिनो वियो आहे, जंहिं बाद क़ानून लागू कंदड़ इदारनि जूं कार्रवायूं जारी आहिनि। गैर क़ानूनी तौर ते रहंदड़ माण्हुनि बाबति सभ खां वधीक ज़िक्र अफ़गानिस्तान जो थी रहियो आहे। इस्लामाबाद समेत कुझु ॿियनि शहरनि में बि अफ़गान शेरिन जी छंडछाण कई पई वञे। हुकूमत जी दावा आहे त 1 नवंबर जी डेडलाइन रुॻो उन्हनि परॾेहनि लाइ आहे जेके हिते गैर क़ानूनी तौर ते रहनि था। कुझु धुरियुनि तरफ़ां हुकूमत जी अहिड़ी पॉलिसी ते तनक़ीद बि कई वई आहे। पीडीएम सरबराह मौलाना फज़लुर रहमान पेशावर में कन्वेंशन खे ख़िताब कंदे अफ़गाननि खे बेदख़ल करण वारे हुकूमती ऐलान ते सवाल उथारिया ऐं चयो त उहो पश्तूननि ख़िलाफ़ ऑपरेशन आहे। हुन इल्ज़ाम हयो त पुलिस ऐं ब्यूरोक्रेसी इन्हनि जा पैसा ऐं मिल्कियत खसे रही आहे। ॿिए पासे गैर क़ानूनी अफ़गाननि खे बेदख़ल करण वारे हुकूमती फ़ैसिले ते अक्सरियत ख़ुशि नज़र अचे थी, छो त अक्सर धुरियुनि जो इहो मुतालबो हाणोको न पर पुराणो आहे। इन जा केतिरा ई सबब आहिनि जिन में हिननि अफ़गान वासियुनि जी पाकिस्तान ख़िलाफ़ नफ़रत, ॾोहनि में मुलविस हुजणु, स्ट्रीट क्राइम, चोरियूं ऐं ॿिया वाक़िया शामिल आहिनि। ताज़ो केपीके जे हिकु पुलिस अमलदार चयो हो त जेके बि धमाका थिया आहिनि उन्हनि में अक्सरियत अफ़गानी माण्हू मुलविस आहिनि। कराची में जॾहिं अफ़गानिस्तान ऐं पाकिस्तान विच में मैच थी हुई त कराची में तरसियल गैर क़ानूनी अफ़गानियुनि पाकिस्तानी झंडे जी तज़लील कई हुई। अफ़गानिस्तान जा अंग अखर हुकूमत पारां ॾिना वेंदा आहिनि, पर जेकॾहिं मक़ामी सतह ते ॾिसिजे त अफ़गानी रुॻो कराची में न पर लाड़काणे, सखर, जामशोरे, हैदराबाद, नवाबशाह, सेवण, दादू ऐं नसीराबाद समेत सिंध जे ॿियनि शहरनि ताईं पखिड़िजी विया आहिनि। हीउ न रुॻो हुते कारोबारी तौर मज़बूत थिया आहिनि, पर हुते ज़मीनूं ऐं होटल बि ख़रीद करे रहिया आहिनि। मुल्क में कहिड़ो बि गैर क़ानूनी कारोबार हुजे, उन में अक्सर अफ़गानी मुलविस निकिरनि था। मिसाल तौर मंशियात जी स्मगलिंग, हथियारनि जी स्मगलिंग, इंसानी स्मगलिंग ऐं फुरदौरान शेरिन खे अक्सर अफ़गानी फ़ौरू मारे रहिया आहिनि। वॾे पैमाने ते खाद खुराक जो सामान बि अफ़गानिस्तान स्मगल करण में हितां जे अफ़गानियुनि जो किरदारु आहे। जॾहिं त हिननि जेको बि कमायो आहे इहो हिन मुल्क जो पैसो आहे ऐं इहो पैसो हू पंहिंजे मुल्क मुंतक़िल कंदा रहिया आहिनि। अफ़गानिस्तान जा केतिरा ई रजिस्टर शहरी बि आहिनि जिन बाबति हुकूमत चवे थी त उन्हनि खे ॻणती करण जी ज़रूरत न आहे, जॾहिं त गैर क़ानूनी अफ़गानियुनि खे वधीक मोहलत न ॾिनी वेंदी। कराची जा केतिरा ई अहिड़ा इलाइक़ा आहिनि जिते अफ़गान आबादियूं क़ाइमु थी चुकियूं आहिनि, पर हाणे पुलिस कार्रवायूं करे उन्हनि खे हिरासत में वठी रही आहे। इहो मुतालबो कयो पियो वञे त गैर क़ानूनी अफ़गानियुनि जी ॾेह वापसीअ जे हवाले सां बहितर प्लान जोड़ियो वञे ऐं खेनि बाइज़त पंहिंजे मुल्क वञण जी सहूलियत ॾिनी वञे। ताज़ो कराची में गटरनि में गंद उछलाइण जा वाक़िया साम्हूं आया हुआ, जिन बाबति चयो पियो वियो त ॿोरनि ते पनाह मेड़ींदड़ बिना शिनाख़्ती कार्ड वारा अफ़गानी इहो कुदो अमल करण में मुलविस आहिनि। अहिड़ियूं केतिरियूं ई वीडियोज़ अॻु बि वायरल थियूं हुयूं जिन में अफ़गानी गैर क़ानूनी हथियारनि जी नुमाइश ऐं माण्हुनि खे धमकाईंदे क़तल कंदे ॾिठा विया आहिनि ऐं इहो ई सबबु आहे जो हिननि खे नेकाली ॾियण जो मुतालबो बि पुराणो आहे। जेतोणीकि पुराणे मुतालबे ते हुकूमत जो फ़ैसिलो देर सां आयो आहे, पर इन जी आजियां कई पई वञे। हुकूमत पंहिंजे मौक़ुफ़ ते क़ाइमु आहे ऐं खेसि अक्सर धुरियुनि जी हिमायत हासिल आहे, पर ताज़ो अफ़गानिस्तान में ज़लज़ले खां पोइ माण्हुनि जूं हमदर्दियूं अफ़गान शहरनि सां बि आहिनि। ॿिए पासे गैर क़ानूनी अफ़गानियुनि खे वापसि मोकिलियो पियो वञे। आलमी इदारा इहो चई रहिया आहिनि त खेनि मौक़ो ॾिनो वञे त हू अफ़गानियुनि खे रजिस्टर करण में पाकिस्तान जो सहकार कनि, पर इन ते का बि अॻभराई न थी सघी आहे। हाणे जेतोणीकि अफ़गानिस्तान में कुदरती आफ़त अचे चुकी आहे ऐं वॾो जानी नुक़सान थी चुको आहे, त इम्कान आहे त आलमी इदारनि पारां हुकूमत ते अफ़गानिस्तान जे गैर क़ानूनी शहरनि जे हवाले सां को दबाव विधो वञे या हुकूमत खे इहो फ़ैसिलो मुलतवी करण जो चयो वञे, पर हिन वक़्त ताईं अहिड़ी का ॻाल्हि साम्हूं न आहे आई। पर जेकॾहिं अहिड़ी ॻाल्हि साम्हूं अचे थी त पोइ ॾिसणो पवंदो त हुकूमत कहिड़ो क़दम खणे थी।